तुंहिंजा ॾिनल ही ॾुखनि जा पहाड़, तुंहिंजा ॾिनल ही दर्दनि जा दास्तान, तुंहिंजा सिल असांखे ही अधूरा ख़्वाब। सभु ही सारे संभारे मां पंहिंजे दिलि जे क़ब्रस्तान में दफ़न करे चुको आहियां। दिलि चयो त लिखां लफ़्ज़ चार तुंहिंजे चोले ते, वरी सोचम माण्हू सॾंदा तोखे गदार, माण्हू सॾंदा तोखे गदार। मुंहिंजे रूह कयो आहे तोसां प्यार, मुंहिंजे रूह कयो आहे तोसां प्यार, माण्हू सॾंदा तोखे गदार। अहिड़ो सदमो सहण जहिड़ो मां न आहियां यार, अहिड़ो सदमो सहण जहिड़ो मां न आहियां यार, को बि तोखे चवंदो गदार। हिननि सुॾकनि सदमनि में तोखे गुल अहमद सारियो आहे, शरखे तुंहिंजे दर्दनि मारियो आहे। दे गरड़ खां अॼु मुंहिंजो थियो वञणु, तुंहिंजी यादि में ही सुॾकनि सदमनि जो समुंड पलटी पियो आहे, सुॾकनि सदमनि जो ही समुंड पलटी पियो आहे। ॻोठ हाजी अरब शहर में पहुतसि, लुड़क अखियुनि में आया लड़ी, ॻोढ़ा गिटनि ते पिया ॻड़ी तुंहिंजी यादुनि में बेवफ़ा। कहिड़ी ॻाल्हि तां थी वियो आहीं खफ़ा, एतिरो त मूंखे ॿुधा, एतिरो त पुछण जो असांजो बि हक़ आहे। वास्तनि जा ही वण मारिनि था, वेझो अच तुंहिंजा नेण ही मारिनि था। इश्क में नेठि महबूब माणबो, सूं वारा सुहिणा मारे था विझनि। मूं बि कया हा जेके तोसां वचन से, मां विसारे कीअं थो सघां, मुंहिंजी साह जी रग रग में समायल आहे। जेसिताणी साह जो सॻो मौजूदु आहे, तेसिताणी तुंहिंजियूं यादूं हर हर पियूं जनम वठंदियूं, तेसिताईं तुंहिंजियूं यादूं पियूं हर हर जनम वठंदियूं। वक़्त जे वकड़ में अहिड़ो वकोड़जी वियो आहियां, ही हाल अंदरि जो कंहिंखे ॿुधायां। तुंहिंजियुनि यादुनि में हर हर ॿुॾल रहंदो आहियां, साह खे बि तुंहिंजियुनि सोचनि कयो आहे सोड़ो। हाणे तूं पंहिंजे ज़िद तां मुड़, मुंहिंजियूं ख़ुशियूं छॾियूं तो ख़ाक बनाए, मुंहिंजी मोहबत छॾी तो मिटी में मिलाए। लॻो दाग़ जेको दिलि ते आहे, उहो मरण ताईं लहंदो नाहे। थी वई मूंखां ग़लती, तोखे वेठसि मां पंहिंजो बणाए, हाणे मां तोखे नथो पियो सघां दिलि पंहिंजी तां भुलाए। तोखे पंहिंजी दिलि तां भुलाइण में मूंखे पंहिंजी उमिरि खां वधीक वक़्तु लॻंदो। करे यादि तोखे मुंहिंजो जी हर हर आहे झुरंदो, न आहियां जीअंदो न आहियां मरंदो। उन वक़्तु अल्लाह ताला खां मां दुआ में हर हर तोखे आहियां घुरंदो। जीअण जा उमेदूं ऐं आसरा बि मां पाण पलियो वेठो आहियां, कहिड़ो हाल अंदरि जो ॿुधायां ओ बेवफ़ा, कहिड़ो तोखे हाल अंदरि जो मां ॿुधायां। मूं परदेसी माशूक़ अली शाहणी जी तरफ़ खां ही लिखियल कुझु सिटूं। मुंहिंजे भाइरनि जहिड़ो दोस्त गुल अहमद शर, बा उमेद आहे त तोखे ज़रूरु असांजूं लिखियल सिटूं क़बूल पवंदियूं।